बिल्कुल नाज़रीन हिन वक़्त मौजूद आया तहसील तालका ठरी मीरवा के मुख़्तलिफ़ इलाक़नि में मां खे ॿुधाईंदो हलां त ठरी मीरवा ऐं भर पासे जे इलाइक़नि में जेको आहे फुटी जी कपह जी फुटीअ जो फ़सुलु जेको आहे उहो लही चुको आहे ऐं हिते आबादगारनि खे फुटीअ जो जेको अघु आहे उहो सही न मिलण ते आबादगारनि जो जेको आबादगार परेशान आहिनि ऐं आबादगारनि जो इहो चवणु आहे त केतिरे ई कलर ॿिज ऐं कलर जेको आहे उहो महांगो हुजण करे ऐं ॿिज महांगो हुजण करे हिते असांखे सही रेट नथो मिले ऐं टोटल फुटीअ जो जेको रेट आहे ठरी मीरवा में 3900 रुपया 3950 रुपया आहे ऐं उन रेट जे हुजण बावजूदि जेतिरी महांगाई आहे इन महांगाई जे हुजण करे जेको आहे इहो 3900 रुपया रेट जेको आहे उहो आवाम जे लाइ जेको आहे उहो हिकु वज़न आहे ऐं उन रेट ते आवाम पंहिंजा ख़र्च नथी लाहे सघे। अचो त वधीक तव्हांजे आबादगारनि खां ऐं तव्हांजे दुकानदारनि खां पुछा छा कयूं त उन्हनि जो छा सर 3900 रुपया त तव्हां था चओ न हिते त दुकानदारनि अगरि 3600 में वारे में अचे थो या 3700 में 3800 में उते वठंदा छाजे करे त जेके दुकानदार यानी कि जेके व्याज ते दवाऊं ॾियनि था पिया जिन्स जे हवाले सां फ़सुल जे हवाले सां या कलर बि ॾियनि था उन्हनि जो एतिरो त माना उन ते रोब करे हारी ग़रीब माण्हू मज़दूरनि ते रोब था कनि त तव्हां जेकी फुटनि जो फ़सुलु आहे उहो असांखे ॾियो न ॾींदव त असां ॿी सूरत में तव्हां ॾे असां एतिरा पैसा आहिनि उन्हनि खां चेक वठी था अचनि त असां तव्हां केस कराईंदासीं उन बावजूदि 3700 3800 ते पंहिंजी मर्ज़ी ते फुटियूं था वठनि पिया हिननि खां ऐं उन खां बावजूदि 2 किलो कांटो बि हणनि था पिया हिते जेके ग़रीब माण्हू आहिनि उन्हनि तां वरी हालत आहे सर छाजे करे त उहे हिकु त एतिरी उन वटि पहुच कोन्हे उन्हनि जो गुज़र सफ़र मुश्किल सां हले थो त उन्हनि खे वेतर जे करे व्याजखोर आहिनि हितां जा जेके माण्हू उन्हनि खे केस जी धमकी ॾींदा त उहे मजबूरनि फुटियूं हुते खणी था अचनि जॾहिं उहे फुटियूं हुते खणी था अचनि उन्हनि खे बावजूदि उन खां बाद बि ब्लैकमेल कयो थो वञे त चेक न आहे मिलियो चेक ईंदो नेक्स्ट वीक मथे ॿी वीक उन खां पोइ पैसा मिलंदा यानी कि हिते असां सैयद सिंध वज़ीर आला सां मुतालो कंदासीं त हिकु त फुटनि जो रेट सुठो हुजे ऐं हिते हिकु अहिड़ो टीम रखे जेका फुटनि जे जेके अघु माण्हू हिते वठनि था पिया उन्हनि खे चेक करे त उहे मख़सूस मतिलबु जासूस जे हिसाब सां उहे चेक कनि त फुटियुनि जा फुटी जो रेट घणो आहे फुटी जो रेट आहे हिन महिल कारखाननि जी जेको आहे हिकु क़ाइमु आहे हिते असां ज़िले खैरपुर में आहियूं ज़िले खैरपुर जे DC साहब खे अपील कंदासीं त उहो जेके फैक्ट्री मालिकान आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु एक्शन खणे जेके नाजाइज़ कंता था वठनि ऐं रेट मुनासिबु या रेट जो कोई बोर्ड न आहे या सभु असांजे DC साहब जी ज़िम्मेवारी आहे। अच्छा मूंखे इहो ॿुधायो त जेको 3950 रुपया जेका फुटी जो अघु मण ते अघु आहे जेको हले थो पियो उन ते आबादगारनि खे केतिरो फ़ाइदो थो पए केतिरो नुक़सानु साईं आबादगारनि खे इलाही नुक़सानु आहे तव्हां ईअं सम्झो त 2050 रुपया यूरिया जी बोरी घटि में घटि स्प्रे वारी जेकी दवा हुई हिन साल ईअं सम्झो त तव्हां तक़रीबन 50% जेको आहे उन्हनि में वाधारो थियो आहे उनजे क़ीमतुनि में डॉलर जे वधण जे करे ऐं चूंडाई तक़रीबन ॿधो तव्हां 550 चूंडाई पई हले हिन महिल माण्हू इन में आबादगार खे कोई फ़ाइदो कोन्हे मुंहिंजे ख़्याल में हेल जेको कणक जी पैदावार थींदी जेको यूरिया भाण जो रेट आहे हिन महिल ॿुधूं पिया जेको हले पियो हिन महिल 2050 रुपया आहे जेको DAP जो रेट आहे उहो हिन महिल तक़रीबन 3800 प्लस आहे। अच्छा हे जेका तव्हां जेको मिसाल तौरु आबादगारनि खां हिकिड़ो मण फुटीअ जो वठंदा आहियो उन ते तव्हांजो कांतो घणो मुक़ररु तव्हांजो घणो मुक़ररु थियल हूंदो आहे जीअं तव्हां फैक्ट्री वटि फुटियूं खणी पहुचंदा उन्हनि जो कांतो घणो मुक़ररु थियल हूंदो आहे अदा असांजो कोई कांतो मुक़ररु न हूंदो आहे छो जो जेके फैक्ट्री वठे थी पई असां उन हिसाब सां वठंदा आहियूं जेकॾहिं फैक्ट्री 2 किलो थी वठे शुरू जेकी थी फैक्ट्रियूं मुंड में तक़रीबन 3 खां 4 किलो खां 6 किलो ताणी मुसलसल कंतो हलियो हिन महिल कुझु फैक्ट्रियूं खुलियूं आहिनि जंहिंजे करे कुझु कंतो घटि थियो आहे हिन महिल बि तक़रीबन 2-2.5 किलो कंतो आहे हाणे 2-2.5 किलो कंतो कढो तव्हां त ग़रीब माण्हू किथां जेको आहे सो कर्ज़ ॾेई पुॼंदो या चूंडाई ॾींदो या कणक जे लाइ कुझु करे सघंदो बेसिकली असांखे ई कर्ज़ु कोन मिलंदो त हारी जेको आहे किथां हलंदो असां ई मैनेज न हूंदासीं त कर्ज़ु जी हाल जेका ठरी मीरवा में लथी आहे उनजो रेट जे हवाले सां तव्हां छा था चवणु चाहियो हिन महिल असां ठरी मीरवा तालुके में सिर्फ़ु 2 कारखाना फुटिजा आहिनि जेके असां खां तक़रीबन असांजे ॻोठ खां 12-13 किलोमीटर परे आहिनि असां पंहिंजे ॻोठ खां फुटी खड़ाए उन कारखाने ताईं 150 रुपया फ़ी मण जो किरायो था भरियूं उन खां बाद में उते पहुचण खां पोइ उते फुटी जा कारखाने जा जेके मालिकनि पंहिंजी को न को बहानो ठाहे कमल 4 किलो कंतो फ़ी मण ते वठंदा कमल 2 किलो कंतो वठंदा कमल 3 किलो कंतो वठंदा जॾहिं त इन फुटीअ में ई असांजो जेको ख़र्चो आहे फ़ी एकड़ जो तक़रीबन 40 खां 50 हज़ार आहे हाणे फुटी जी उपत जेका आहे हिन महिल बिल्कुलु हाफ़ ते बीठी आहे अधु बीठी आहे
जेको गुज़िरियल साल फुटी जो हुयो उपत या पैदावार हुई उहा घटि पई आहे। उन जो कारण इहो आहे त दवाउनि में मिलावट आहे, कलर में मिलावट आहे, कलर मिले कोन थो यूरिया। उहो असांखे तमामु घणो लॉस पियो आहे। असांजे ठरी तालुके में या असांजे एपस गिरदाई में गवर्नमेंट नाले जी का बि शइ कोन्हे, कोई बि चेक एंड बैलेंस। चाचा मूंखे इहो ॿुधायो त हिते तव्हां वटि फुटी जो रेट तव्हांखे मण ते घणो थो मिले, केतिरे क़दुरु मिले? हिते असांखे ॿराड़ी में 3600 खां 3800 ताईं विच ते पेडी वारा ऐं ॿिया ॾियनि था। कारखाने ते ख़ुदा ॼाणे घणो था वठनि, छा था करनि छा नथा कनि। ऐं हू फुटी वारा जेके पंहिंजे हथरादू कांटनि ते तोरींदा, उनमें को पंहिंजो हथरादू हे फेर बि करनि था ऐं तक़रीबन 5 खां 6 किलो जेको आहे फी मण ते हणी था वञनि। हे जेको 4800 रुपया रेट आहे, छा हिन में आबादगारनि जी पूरी पइजी वेंदी? असांजी कैलकुलेशन आहे त असांजो फी एकड़ ते 40 खां 50 हज़ार रुपया ख़र्चु आहे। हाणे फी एकड़ जी मुंहिंजो तक़रीबन असांजे इलाइक़े जो 8 खां 10 मण फी एकड़ पैदावार लहे थी। त इन में अंदाज़ो लॻायो त छा असांजो ख़र्चु 40-50 हज़ार हलंदो, या जेको असां उन भाण ते ख़र्चु कयो आहे, या जेको कर्ज़ु खयो आहे, या जेको पंहिंजो घरु हलाईंदासीं, नामुमकिन आहे इहो। हाणे इन ॻाल्हि जो मुतालबो कंहिंखां करणु था चाहियूं? असांजे गवर्नमेंट ऑफ सिंध खां ऐं ख़ैरपुर ज़िले जी इंतिज़ामिया खां मुतालबो पुरज़ोर मुतालबो करियूं था त असांखे रेट बि सही ॾिनो वञे। हालांकि सॼी सिंध में फुटीअ जी पैदावार घटि ई आहे ऐं गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान जेको आहे सो ॿाहिरि मुल्क खां फुटी घुराए थी। ॿाहिरि मुल्क खां फुटी घुराइण खां असांजो ज़र मुबादला जेको आहे सो ॿाहिरि ख़र्चु थींदो। उन खां बहितर इहो आहे त असांजे पंहिंजे फुटी जी आबाद करके हिमथायो वञे, उनखे सस्ते रेट ते कलर ॾिना वञनि, सस्ते रेट ते बिज ॾिना वञनि, त असांजी मुल्क जी बहितरी थींदी, उपत भली थींदी ऐं आबादगार बि ख़ुशहाल थींदो। जी हा, बिल्कुलु नाज़रीन, 4900 रुपया। जी हा, बिल्कुलु नाज़रीन, जीअं तव्हां ॿुधो ठरी मीरवा में फुटीअ जो रेट आवाम खे सही न मिलण ते केतिरनि ई दुकानदारनि जूं दाहूं ऐं जेके फुटी वठण वारा आहिनि उन्हनि जूं बि दाहूं आहिनि त असांखे रेट सही नथो मिले। हिते कलर बिज जेको आहे उहो महांगो आहे, कलर जो रेट मुख़्तलिफ़ रेट आहे, ऐं हिते दवाऊं जेके उहे बि महांगियूं आहिनि। उन्हनि महांगी दवाउनि जे हुअण बावजूदि बि जेकॾहिं आवाम खे हिते 4900 रुपया या 5000 या 4000 रुपया रेट मिले त उन में आवाम जो कहिड़ो चारो हलंदो। ऐं हिते आबादगारनि जो इहो बि चवणु आहे त हिते हिननि जी ठेकेदारनि जेके फुटी ख़रीद करण जेके कंदड़ जेके ठेकेदार आहिनि उन्हनि जी हिकिड़ी हिकड़ी ठहियलु आहे। जेकॾहिं उहे आबादगार उन्हनि ठेकेदारनि वटि फुटियूं न खणी ईंदा त उन जेके ओधर ते जेके मिसाल तौरु छमाही जी ओधर ते जेके कलर बिज खणंदा आहिनि उन्हनि खे हिसायो वेंदो आहे। ऐं हितां जा जेके वधीक आबादगार जेके गरीब तबिके जा आबादगार आहिनि उन्हनि खे रेट सही ॾिनो वञे। उन्हनि वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह साहब ऐं हितां जी इंतिज़ामिया खां मुतालबो कयो त फुटीअ जो रेट वधाए करे आवाम सां इंसाफ़ कयो वञे। कैमरामैन इम्तियाज़ दस्ती सां गॾु सोच TV न्यूज़ ठरी मीरो।